सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दुनिया के सबला लम्हर सुरंग अटल सुरंग के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल कैलन उद्घाटन। हिमाचल के रोहतांग में 10,000 फीट के ऊंचाई पर बनल अटल सुरंग के लंबाई 9 किलोमीटर से बेसी है। बिहार में महागठबंधन में सीट के बंटवारा हो गए। बंटवारा के अनुसार राजद 144, कांग्रेस 70, माले 19, सीपीआई 6, सीपीएम 4 सीट पर चुनाव लड़ता। झामुमो के राजद अपन कोटा से सीट दे सके है। वीआईपी महागठबंधन से बाहरे हो गए। एनडीए में अभी खींचतान जारी है। देश भर में कोरोना मरीज की संख्या 65,41,264 तक पहुंच गलक। अबले 1,01,695 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 54,99,470 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,86,690 तक पहुंच गलक। अबले 912 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,73,795 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। एगो आंकड़ा के मुताबिक हाल के दिन में कोरोना से सबला बेसी मौत अपन देश भारत में हो रहा है। झारखंड के अल्पसंख्यक कल्याण मंत्री हाजी हुसैन अंसारी के कोरोना से मेदांता अस्पताल दिल्ली में मौत हो गई। हाथरस के पीड़ित परिवार सभे से मिलन राहुल आओ प्रियंका। हाथरस मामला के जांच सीबीआई से करावल जा सका है। दक्षिण पूर्व रेलवे बोर्ड भेजलक है 41 गो आउट ट्रेन चलावे के प्रस्ताव। शौर्य मिसाइल के मारक क्षमता 800 किलोमीटर से बेसी है। भारत सौर मिसाइल के कैलक सफल परीक्षण। चुनाव से पहले मुंगेर में पकड़ल गेल मिनी गन फैक्ट्री। सुशांत सिंह राजपूत के मौत फंदा पर लटके से होए, ई बात क्लियर कट हो गए। एम्स लगौलक ई बात पर मुहर। दुनिया भर में कोरोना मरीज की संख्या 3,49,58,183 तक पहुंच गया। अबले 10,34,991 आदमी के मौत होलक है त 2,59,86,412 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। कोरोना पीड़ित अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के स्वास्थ्य में सुधार हो रहा है। एंटीबॉडी कॉकटेल से हो रहा है उनका इलाज। चीन ड्रोन के सहारे ग्रेनेड से भारत पर कर सका है हमला। अमेरिकी सीनेट के सामने पेश होतन ट्विटर, फेसबुक और गूगल के सीईओ। सौर मिसाइल बढ़ौलक पड़ोसी चीन और पाकिस्तान के दिल के धड़कन। युद्ध में अजरबैजान के भारी नुकसान के खबर है। अबले 3,000 से बेसी आदमी के मौत के खबर भेटा रहा है। फ्रांस में भारी बारिश के चलते बाढ़ में 8 गो लोग बह गए। कोविड 19 के बीच मनावल गेल गया जिला के 156वां स्थापना दिवस। गया से दिल्ली लेल मंगल, गुरु और शनिचर के इंडिगो के विमान आवाजाही करत। काव्य संध्या 336 के आयोजन गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में कयल गेल, जकरा में डॉक्टर राम निरंजन प्रबलेंदु के देल गेल श्रद्धांजलि। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु राजस्थान रॉयल्स के 8 विकेट से हरेलक त दिल्ली कैपिटल्स केकेआर के 18 रन से मात दे देलक। फ्रेंच ओपन के चौथा दौर में नाडाल आसानी से पहुंच गया। केंद्रीय खेल मंत्री किरण रिजिजू कहलन कि अब अगले साल अपन देश में खेल के शुरुआत होए। हंगरी के टोपियो विक्स में एगो अनोखा दौड़ आयोजित कयल गेल, जेकरा में घरवाली के कंधा पर उठा के कादो कीच में उनकर घरवाला दौड़ लगैलन। और जहां तक मौसम के सवाल है, कल आसमान में बदरी है। गया जिला में जहां तहां पानी होल, बूंदा बूंदी होल। अभियो आसमान में बदरी भी है और गर्मी भी है। चली चली अपने सभे से निहोरा, मुंह और नाक पर मास्क लगाथे, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे। जब ले कोरोना के दवाई और टीका न निकला है, तब ले बचावे एकर असली दवाई है। अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।